घर में मैं जाऊंगी, कोतवालिन को बताऊंगी, ओकर से होही मोला प्यार। मेरा दिल तेरा आशिकी, सनम मेरा प्यार, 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 मेरा दिल तेरा आशिकी। ए कोतवाल, ए कोतवाल, ए कोतवाल, तैं कइसे करथस मोर जोड़ी? अई उठ ना या, उठ ना कोतवाल, तैं कइसे करथस वो? ए दाई। अई, ए दाई। अई, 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 तोर हाथ घलो संभाल के रखस या। एकर आदत रहती है ना। अई आदत रहती है। मैं तोला कोनो पी खा के कहत रहेंव कोतवाल। जे दिन ले नवरात्रि लगे, ते दिन ले सबो सटक गे। अई, हाँ। अई का हो गया? काला बताबे कोतवालिन। हाँ। तोर कर कहिके गे रहेंव मैं हा। अई हाँ कोतवाल। खेत डहन जात हूँ, वो देख के आहूँ कहिके। हाँ भैया। ये हमर गाँव के मन हमर बर अतिक दुश्मनी करत हे। दाई, त ये मन काबर हमर बर दुश्मनी करथे या? अब मैं का बताऊँ, कसम मोर करेजा उठत हे। अई का होगे कोतवाल? हमर गाँव में दू दू ठन गोल्लर ढीले। अई दू दू ठन गोल्लर। दू ठन। ए दाई। हाँ। अउ दुनों हमरे खेत मन में अई चरत। हमरे खेत में वो। हाँ। अई, अई, अई। अउ मैं ह नहीं। हाँ। खेदे ल जाऊँ। हाँ भैया। लउठी ल धर के। हाँ। त मोला हुंदे ल अई, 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 अई। त तैं मुही ल मार डारबे का वो? वो गोल्लर मन मोला कुदाए। अई त वइसने नहीं बतास या। तहन मैं केहेंव, हाँ। मैं मोर जीव नी देंव। अई। चरबे चर, चर। रौंदबे त रौंद। अई। मैं जाथों घर डहन। अई, अई, अई। अइसे कहिके नहीं। हाँ। ओ कले ठउंका धीरे, धीरे, धीरे। अई। तरिया पार में चघन पाए रहेंव। अई, ए दाई। अब वो सरपंच ह मिल गे। ले आ। तैं फेर सरपंच के नाम लेथस वो? त कइसे हो गे? अई ले देखा तो भैया हो, उही सरपंच के नाम लेके मार मोला बरदी बर कुदा कुदा मारे, हैं? अउ फेर सरपंच के नाम लेते ले देख। त सुन ना। काए? वो सरपंच का कथे? अई का कहिस वो? कइसे रे कोतवाल? हाँ। आन पारी त रोज के रोज दौरी फांद रहस हमर घर डहन आए बर। अई, हाँ। अउ अभी देखथों बड़ दिन होगे हमर डहन आबे नहीं करत हस अइसे कि। अई। हाँ। हाँ। त मैं कहेंव देख सरपंच दादा, वइसे तो काम पड़थे तब कन्हो काकरो घर जाथे। हाँ कोतवाल, है नहीं? कामेच रही तभे जाबे, हाँ। अउ कामे नहीं त मैं तोर घर काबर आहूँ भाई, अइसे जाबे मोर जोड़ी। त वो सरपंच का कथे? अई का कथे? वाह, तैं नी जानस रे? अई? दसेला बर कुलिया कनेरी वाले नाचा लगाए रहेन। अई नाचा लगाए रहिसे। ओ पानी गिरिस तहन कैंसिल होगे। अई हाँ या। ले देख रावण भर मरन पाय रहिस। अई, अई, अई। त उही नाचा ल नहीं। हाँ। आज करवात हन अइसे किहिस। अई आज करवात हन किहिस या। ओतना च ल सुनेंव वो। हाँ। ओकरे नेवता दे बर आहूँ किहिस तहने। ये दाई। मार भागबे, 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 भागबे। अउ लसंग ले जाके नहीं, ओकर कुर्सी में बइठ गे। अई, त तैं काबर बइठते सोच अपराए? त कस या, हाँ? वो कुर्सी ल बइठे बर मड़ा रहिस का या? अई हाँ कोतवाल, ओला बइठे बर लगाए रहिस होही वो। है नहीं भाई? हाँ। जाके बइठेंव नहीं। हाँ भैया। तहन अइसे टिप, टिप। अई। दू ठन बटन ला चपकिस। अई, दू ठन बटन ला चपकिस। दू ठन बटन ला चपकिस। अई, अई, अई। यहाँ जनिक के। अई, यहाँ जनिक के। हाँ। अई, कस कोतवाल। काई? तैं वो चित्रहार लगत हस का या? टीवी के काय? अई? उसने होही भाई के। हाँ। अब हम नहीं, वहाँ दू झन निकलिस यार। अई, दू झन? एकदम गजाला बरोबर। ये दाई, भाई के वो, हाँ। वो चित्रहार होही या, चित्रहार? नहीं, वो चित्रहार नोहे। अई त का हरे वो? वो विचित्रहार हे। अई विचित्रहार हे? हाँ। अई, कस कोतवाल? काई हे? अच्छा तू? काई, काई, काई? कस या? हाँ। तैं महिरी में रंग रंग के देखथस कोतवाल? देखथों, देखथों। अई? हो, हो। त मोला सुंदर अकन बइठ के सुना ना या। वाह, सुनहूँ कथस का? का देखेस तो मोला बइठ के सुना ना कोतवाल। अच्छा। अई ले सुना ना या। सुनहूँ कथस क्या? अई सुना ना मोर जोड़ी। ले सुन त। अई सुना ना वो। अई का कहिस वो? कोतवालिन वो। तोला शरम नहीं लागे या? अई, कहीं वइसने कही वो? टीवी में आय रिहिस तेकर बात हे भाई। अई टीवी में आय रिहिस हे। तो या? अउ तहन का किहिस कोतवाल? दीवाना बना दिस तोर प्यार मा। कोतवालिन हो, दीवाना बना दिस तोर प्यार मा। गली गली खोजत रहिथों तोला, नइ मिले तैं मोला। खोज डारेंव हाट अउ बजार मा। आई? कस ओ, मैं तोला पूछथों। का या? का वइसने टीवी में कही या? जीवित बात हे भाई। आई। गाँव भर के पूछ ले। ये दाई। का या? तहान अउ का किहिस कोतवाल? दीवाना बना दिस तोर प्यार मा, कोतवालिन हो, दीवाना बना दिस तोर प्यार मा, कोतवालिन हो, दीवाना बना दिस तोर प्यार मा, कोतवालिन हो, दीवाना बना दिस तोर प्यार मा। ये दाई। कते कर हस या? दाई। हे कोतवाल। ओए। मैं कुंदरू माचा म यहाँ बखरी डहार फेंका गे हों। बहुत गोड़ा पे हे उठा ना कोतवाल। मोर सरी म हड़ी कोहनी फूट गे दाई। हे दाई। ले डीड़ी हो जा डीड़ी। आई, आई, मैं तोला पूछथों कोतवाल, आई, तें ह बने करथस बहिरी म देखथस वो, यहाँ घर में आके मोला बताथस, मोर सरी म हड़ी कोहनी फूट गे रे, आई, अरे सरी म हड़ी कोहनी फूट गे दाई, तो ना लेके आ। तें माड़ी कोहनी ल कथस कोतवालिन। आई। मोर तो छर्रा कटोरी एक्सल के तको ठिकाना नइ हे, कते कर ठिकाना नइ हे। भुरभुरहा नइ तो रंग रंग के देखथों, देखा तो भइया हो, यहाँ सरी मोर म हड़ी कोहनी फोड़ डरिस। चल सोरा बारा ल टार, हाँ। चुरिस ते निकाल अउ मोला खा। ए, कइसे गोठियाथस कोतवाल? कइसे होगे? ऐ, चुरी ते निकाल, मैं खाहूं कहि कथस या। हाँ। त तें मोला खा कहि कथस वो। कइसे करबे कोतवालिन? हाँ। बिना हाड़ा जीभ तो हे। ऐ। उलट पुलट हो जाथे रे भाई। ऐ, कोतवाल, अभी नइ चुरे हे या। तब मैं तोला कहि गे रेहे हंव। ऐ? मैं खेत डहान ले आत हंव, रांध गढ़ के रखे रह कहिके। ताती पहले के ऐ, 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 अइसे न कोतवाल, मैं तोर बर ना एकदम तसमई बनाहूं, तसमई। निकाल या, निकाल, निकाल, ऐ? निकाल। ऐ ले देख। ला, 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 ला। पापा, खाए बर कइसे दे दे? ऐ बात ला सुन ले ले वो। ऐ बात ला पूरा सुन ले ले या। ऐ? खीर के देखे कहाँ बात ला सुनही। ए दे 5 किलो ले रहे हों शक्कर। 5 किलो? 5 किलो। वाह, मजा आ जाइए। 5 किलो ले रहे हों दूध। अउ मार अइसा लथपथ ले बना। लथपथ ले निकाल, निकाल, निकाल। ऐ? त पूरा सुन ले, मैं का ये बात ला। अउ खंगे छे या? ऐ सुन ना कोतवाल। चले। त ये दे सड़ी कचरा पड़े रिहिस या। हाँ, हाँ। तेला बाहर बटोर के दे बखरी डहार फेंके बर गे हों कोतवाल। अउ का कचरा नइ मिठाय भाई? नइ मिठाय या। त मोर बखरी डहार के आवत ले ना। हाँ। सब्बो तसमई ला कुतरी चाट दे रिहिस या। त तें हा सब्बो तसमई ला कुतरी ल जुठार देस रे। धर कुतरी। तेरी कहीं के। कस कोतवाल? काय? ओला कुतरी खाइस ते का होगे या? हाँ। मैं तोर बर 1 किलो ले हूँ टमाटर। बंगाला। कच्चा धनिया। हाँ, हाँ। कच्चा मिर्चा। मिर्चा। अउ मार अइसन वाला। ऐ, ऐ खा ले कोतवाल। ते चटनी कथस का या? खा ले मोर जोड़ी। चटनी कथस? ए लो खा ले या। मैं 10-10 एकड़ के जोतनदार किसान भाई। हैं? का मैं चटनी सन खाए के लायक दिखथों? ये दाई, ले देखत हो दीदी हो, 10 एकड़ के कइसन दूध देखात ला दे। ऐ, समय आथे ना, 50 एकड़ के जोतनदार घलो खाथे। कइसे गा? का? समय हम सब ला खाए लागथे वो। ओ! ऐ? खाथे ते मन माई लोगिन के मेढ़वा। तोला शरम नइ लागे? आओ। ऐ, माई लोगिन के मेढ़वा ला के खाए बर हम नइ खान। ऐ? नइ खान हम। नइ खास? नइ खान। त ए बता या। हाँ। ते काला खाहूं कथस वो? रावण मर गे। हाँ। अब ओकरे खुशी में नहीं। हाँ। ओहे वाले या? आ जानी फारम वाले। आई? फारम वाले। बैला लगत हस का? हाँ, बैला। त कस वो? हाँ। हैं? हमन परसाल कहाँ गे रहेन या? परसाल नागपुर गे रहेन। आई त वो कहाँ बनही कोतवाल? कई घाव बना डारे हन। त कस या? कई लुका छुपी कहाँ से हुई दीदी भैया मला बताथस तो तोला शरम नहीं लागे वो? त पूछता त गोठिया लाग जाथे। त ए बता, हाँ। ते के किलो खोंखथस वो? वैसे त मोर डोज 12 किलो के दाई। ए दाई, 12 किलो? 12 किलो। अइले देखा तो दीदी हो, 12 किलो खाथे तहन मोर रात भर पदोथे यार। एकर नाव लेके परेशान हो जाथों वो। ओकरे बर तो जुग अउ जोड़ी हे। कैसे बाबा? त बस तो साफ करतेच रहव। तब कैसे कायद बढ़न भाई? एक दूसरा के संग नहीं देबो तब कोन ह संग दिही? पड़ोसी थोड़े आही। हाँ, कोतवाल। फेर हाँ, ए साल नहीं, चंदा देवई में हमर जेब तको हल्का हो गए हो। आई हाँ या। त मैं कहा था, हाँ। 6 किलो ला लेते का? आई 6 किलो? आई कस कोतवाल? हाँ। ते 6 किलो खाहूं कथस या? हाँ। त मोला कहूँ बाजार हाट ला दिखा नहीं इसको जोड़ी। हैं? त मैं काकर सन बाजार जाहूँ या? ले। अब एक ठन बीमारी ल हल करबे त दूसरइया बीमारी आग झपा। आई, त बता ना कोतवाल, मैं काकर सन जाहूँ या? वो, हाँ, अभी सुरता आइस हे। आई? वो आज अभी संगरे रहे नहीं, हाँ, चौक में। हाँ भैया। त सरपंच कहा दिस मैं बाजार जाहूँ कोतवाल कही। ते अरे रे सरपंच के नाम लेथस वो, आई? ते मोर आत्मा ल कलपाथस का वो रही रही के? कैसे हो गया? आई? वो सरपंच के नाम ते मत ले, मैं नहीं जाओं ओकर सन। अरे भाई, त मैं भेजत हूँ ना, तोला का आपत्ति हे? आई, ते भेजत हस? मैं भेजत हूँ। त ते भेजत हस ना। हाँ। त मैं जाए बर जाहूँ कोतवाल। हाँ। आई? हाँ। त मोला त गाड़ी मोटर बैठारे नहीं यार। त मैं वो सरपंच सन कैसे बैठ के जाहूँ? आई? अब लसिया गयो नहीं। अब भेजी दूहूँ कथों, तब कभू गाड़ी मोटर नहीं बैठे हों कथों। आई, त नहीं बैठारे से नहीं बैठारे कहाथों या? ले चल, मैं तो नहीं, अब गाड़ी बैठारे बर पहली सीखोथों। ऐ सीखोबे या? हाँ। ले सीखो कोतवाल। रह, ए गाड़ी ए। हाँ। अब मोर पहली किक मार के चालू करन दे ले ले। आई। ए, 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 ए। ले चल पाछू में बैठ। आई बैठो या। बैठ। ले ये दे बैठ गयो कोतवाल। अब एक ला किटकिटात धर। आई। त एक ला काबर धरूं वो? एक ला धरे से ना, हाँ। पेट्रोल के खपत कम आथे। आई, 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 ओकरे सेती हरे आ। ए हमर दाई बहिनी मन मार, हाँ। गाड़ी बैठथे ना, हाँ। त ऐसे धरथे वो। आई। देख ना। कैसे हो गे रिहिस या? अभी हुरा गेयर ह दब गे रिहिस हे। आई। अउ पैसा बाँच जाथे नहीं, हाँ। तेकर होटल में भजिया जमाथे। ये त, आई ये कोतवाल, मोर सन पैसा बाँची ना, हाँ। उही सरपंच सन बैठ के होटल में मार भजिया खाबो। ऐसे ना? आई तय। अउ बाँच जाही ते, हाँ। एक दू फोरिल मोरो बर लाबे। आई, बाँची त लाहूँ कोतवाल। अच्छा, चुच्चुर वाले चटनी। ले हाँ या। हाँ, ले ले, कोतवाल। जाता। ले मैं जावत हूँ ना। हाँ। ऐसे न कोतवाल। फिर का हो गया? ऐ तोरे मया। बाप पुरखा नी सुने हन तैसन तैसन गाना ल हमर घर कोतवालिन ह जान। ऐ, त मैं सुनात हूँ का या? ऐसे? हाँ। ले सुनात भला। अउ तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोरी होगे ना। तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोरी होगे ना। गाँव गाँव अउ गली खोर मा, गाँव गाँव अउ गली खोर मा, शोर होगे ना तोरे मया। ते तोर मुंह काला संभाल के रख वो, हैं? देखत ते मन बने कही हो। आदत के बीमार। आदत के बीमार करत हो। तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे ना। पोड़ गांव से श्रीमान दया। हो, ले देखत हस, शाम तो बोले रहिसे 10 बजे के टाइम, 10:11 बज गे, ओकर ना अता ही ना पता ही। कहीं मोला शाम धोखा तो नहीं देथे ना, पर शाम पर पूरा विश्वास हे, कभी मोला धोखा दे ही नहीं सके। कहाँ हस जी शाम, आ जा जी। तुझे देख के जाने तमन्ना, तुझे देख के जाने तमन्ना, मोर दिल मा खुशी खुशी होथे रे, मोर दिल मा खुशी खुशी होथे रे। तुझे देख के जाने तमन्ना, तुझे देख के जाने तमन्ना, मोर दिल मा खुशी खुशी होथे रे, मोर दिल मा खुशी खुशी होथे रे। काहे लागिसे मया मया, काहे लागिसे मया मया। तुझे देख के जाने तमन्ना, तुझे देख के जाने तमन्ना, मोर दिल मा खुशी खुशी होथे रे, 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 मोर दिल मा खुशी खुशी होथे रे। राधा जी। हाँ, श्याम। अरे, तो मैं सोच रहा था यार कि तुम नहीं आओगी करके। श्याम। हाँ। एक बार जो राधा वादा कर देती है ना, अच्छा। पूरा करके रहती है जी। ये बात है राधा। हाँ। सुनते हो श्याम? हाँ राधा जी। श्याम, मैं ना अपने हाथों से पान बना के लाई थी जी। हो राधा, अरे तुम्हें तो पता है ना यार कि मैं पान बीड़ी सिगरेट का सेवन नहीं करता यार। ओला एलर्जी हे टूरी, पान बीड़ी सिगरेट से। वो तो पता है जी। ठीक है राधा, इतने प्यार से मेरे पान ही लाई हो ना, हाँ। तो खिला दो जी। ठीक है जी। हाँ। अरे राधा, राधा! ये टूरा निपट गे का रे? अरे राधा। क्या हुआ श्याम? पता नहीं राधा। चलत हे। अरे चक्कर सा आ गया था जी। उठो ना जी। अरे पान ला खवा के तै मुँह ला रंगावे। अरे पान ला खवा के तै मुँह ला रंगावे। का मोहनी डारे राधा नसा मोला खावे, का मोहनी डारे राधा नसा मोला खावे। पान ला खवा के तै मुँह ला रंगावे, पान ला खवा के तै मुँह ला रंगावे। का मोहनी डारे राधा नसा मोला खावे, का मोहनी डारे राधा नसा मोला खावे। कथा सुनाव सौंठी अउ सुपारी, चौसठ रिमझिम के नसा लागे भारी। पान चावल खड़े बीच बजरिया, काबर मारे राधा तिरछी नजरिया। अउ पास मा बुला के, अरे नैना ला लड़ावे। अउ तीर मा बुला के, कहे कनिहा ला हलावे। का मोहनी डारे राधा नसा मोला खावे, का मोहनी डारे राधा नसा मोला खावे। पान ला खवा के तै मुँह ला रंगावे, पान ला खवा के तै मुँह ला रंगावे। का मोहनी डारे राधा नसा मोला खावे, का मोहनी डारे राधा राधा नशा मोला खावे, राम मोहनी दारू राधा नशा मोला खावे। या टूरी के नींद पर गे का रे? कइसे चकचका गे रे? अरे राधा, अरे ओ राधा, अरे उठो राधा, अरे क्या हुआ जी? हाँ। चक्कर आ गया था। ओहो पगली, चक्कर आ गया था ना? हाँ जी। अरे राधा, इसी बात को पहले से बताना चाहिए था ना जी, मैं आपको डॉक्टर के पास ले जाता यार। अरे श्याम, डॉक्टर वॉक्टर की जरूरत नहीं है जी। ओहो पगली, तुम्हारी तबीयत खराब है और तुम कहती कोई डॉक्टर की जरूरत नहीं है। श्याम। हाँ। इस बात को तुम भी सुनोगे ना, तुम भी पागल हो जाओगे। क्या राधा, ऐसी क्या बात है यार? सुनते हो श्याम? हाँ। श्याम। हाँ जी। मैं ना, हाँ। तुम्हारे बच्चे की माँ बनने वाली हूँ श्याम। अरे ओ राधा। हाँ श्याम। जरा फिर से बोलो। क्यों, सुनाई नहीं दिया? अरे हमको बिल्कुल भी सुनाई नहीं दिया। श्याम, मैं ना तुम्हारे बच्चे की अच्छा। माँ बनने वाली हूँ श्याम। राधा! अरे पगली, अरे प्यार तो हमने और तुमने किया था ना, तो फिर ये तीसरा कहाँ से है राधा? श्याम, ये तो तोर मोर प्यार के निशानी हे श्याम। प्यार की निशानी? अरे ओ राधा, हमने तुमसे प्यार सिर्फ अपना दिल बहलाने के लिए किया था, तुम्हारी खूबसूरती को देखकर किया था, और तुम कहते हो प्यार की निशानी। और मैं और तुमसे प्यार, ये तूने सोच भी कैसे लिया? अरे पगली, हम तुमसे क्या दो चार मीठी मीठी बातें कर ली और तुम कहते प्यार की निशानी? अरे प्यार की निशानी! एकरे सेती केहेंव टूरी, फंस झन पगली, फंस जाबे कहिके। अब बोहागे सी धारे धार। अउ हमरो कोतवाल असन के कोई ठिकाना नहीं है दादा। अरे राधा, अरे हम तो उस भंवरे की तरह हैं जो कभी उस फूल पे तो कभी इस फूल पे मंडराते रहते हैं, और तुम कहती हो कि प्यार की निशानी। अरे प्यार की निशानी, अरे प्यार की निशानी। अरे हम अमीर लड़के, तू जैसे गरीब लड़की के साथ प्यार? अरे हट! श्याम, तैं तो बोले रहे सात जनम के वादा एक ही जनम में तोड़ दे। सात जन्मों का वादा मैं और तुमसे? अरे हम अमीर लड़के किसी गरीब लड़के के साथ सात जन्मों का वादा नहीं करते, और उसे किसी जन्म में और निभाना नहीं है। अरे सुन, तू मुझसे प्यार करती है ना? हाँ, तो उठ। अरे मेरे पास इतना धन दौलत, अरे इतना रुपया पैसा है, तुम चाहे जितना भी धन दौलत, अरे चाहे रुपया पैसा ले लो, पर इस बच्चे का ना तुम अबॉर्शन करवा दो दादा। अरे अबॉर्शन कर दो, अबॉर्शन करवा दो। अरे मार मत ना रे, मोला कल्लई लागथे रे, ते मारथस ते। कैसे बात करथस श्याम? ये तो तोर मोर प्यार के अरे प्यार की निशानी। अरे जाकर, जाकर डूब मर। अरे राधा, अरे जिस प्रकार शंख और तलवार की मिलन नहीं हो सकती है ना, उसी प्रकार राधा, अरे श्याम और इस गरीब घर की राधा की मिलन, अरे कभी नहीं सकती, अरे कभी नहीं सकती। अरे जाकर, जाकर डूब मर। और अपन जो घर बच्चा पाते ना, ओला कहीं लेके बांध और मोर नजर से हमेशा के लिए और तो हट। पाँव परत हँव दादा, तुमन इहाँ मरो कटो मत रे। मैं जात हँव दादा, घर डहर। छोड़ के मत जा जी। कठपुतली समझ के। वाह रे गरीब घर की लड़की। मैं तुम्हें अपने साथ लेकर जाऊं। सापरी। गर्भवती छेद। ये जिंदगी कठपुतली समझ के काबर छोड़ना, एकरे सेती जिंदगी मोला दगा देना, एकरे सेती जिंदगी मोला दगा देना। ए जिंदगी ला कठपुतली अरे जा, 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 तुम्हारे जैसे लड़के अपने, मैं तो अपने आगे पीछे हजारों घुमाता हूँ राधा। वाह रे गरीब घर की लड़की। अरे तूने ये सोचा होगा ना, ये तो ठहरा अमीर लड़का, इसके पास बहुत सारा धन दौलत होगा, इसके घर जाऊंगा तो ढेर सारी खुशियां मिलेगी और ढेर सारा धन दौलत मिलेगी। अरे मैं तो अपने साथ लेकर जाऊं और अपने भैया को इस गांव में, इस समाज में उसे नीचा दिखाऊं, उसको बदनाम करूं। हे भगवान, मैं जाऊं, जाऊं कहाँ? जेकर से प्यार करों, वही मोला छोड़ के चल दिस। एक काम करथों, एक झन मोर भाई हे, तेकरे कर जाथों। भैया, भैया, भैया। राधा। हाँ भैया। तें बढ़िया हाँसत स्कूल गे रहे, रोवत आथस, का बात हे? भैया। हाँ। बड़ तबीयत खराब हे भैया। तबीयत खराब हे? हाँ। ते पहले बता रहे थे तबीयत खराब हे, तो स्कूल नहीं भेजे रहे राधा। हाँ। खैर कोई बात नहीं, ते घर में रह, मैं डॉक्टर ला बला के लात हूँ। हाँ भैया। ले घर में रहबे ना। ए डॉक्टर मैडम, ए डॉक्टर मैडम। का होगे भैया? नमस्ते डॉक्टर। नमस्ते भैया। मैं आपे के पास जात रहेंव डॉक्टर। अच्छा, काबर भैया? एक कनी घर तरफ जा रहेंव, मोर बहिनी के तबीयत खराब हे, कनी हाथ ला देख दे रहते। ले चल भैया। ले चलो। ए डॉक्टर, मोर बहिनी, एकर हाथ ला, हाँ, एक देख दे। भैया। हाँ डॉक्टर। ये तो खुशी के बात हे भैया। खुशी के बात? हाँ। तुमन कैसे गोठियाथो डॉक्टर? मोर बहिनी अभी स्कूल ले रोवत आवत हे, अब तुमन खुशी के बात हे कथो। यही तो खुशी की बात है भैया। कैसे? आप ना मामा बनने वाले हो भैया। ठीक है डॉक्टर, आपकी जरूरत पड़ी, मैं आप ला बुला लूँ। ले हाँ भैया। नमस्ते। नमस्ते। राधा। हाँ भैया। डॉक्टर का किहिस राधा, मोर तो कुछ समझ में नहीं आइस राधा। मैं तोर जबान से सुनना चाहत हूँ राधा, आखिर सच्चाई का हे राधा? भैया। हाँ। हे डॉक्टर मैडम बोलिस ना भैया, सही बात हे भैया। राधा! माफ कर दे भैया। रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। मोर बात ला तैं ध्यान नहीं देस राधा। अउ अतना बड़ा गलती करे के बाद आज तैं मोर से माफी मांगथस? का गलती तोर माफी के काबिल हे? भैया, मैं जो गलती करे हूँ भैया, ओहर माफी काबिल तो नहीं है भैया, पर छोटे बहनी समझ के मोला माफ कर। राधा! अरे बचपना में आज हमर माँ बाप गुजर गे, मैं तोला माँ के ममता देंव, बाप के दुलार देंव, भाई के प्यार देंव। मैं खुद भूखा रहेंव, तोर मुंह में निवाला डालेंव। अइसे मोर परवरिश में का कमी रहि गे राधा? तेकर सिला तैं मोला ये दे। भैया, तोर परवरिश में कोई कमी नहीं रहिस भैया। मोर से गलती होय हावे, पर माफ कर दे भैया। राधा! अतना बड़ा गलती करे के बाद तैं मोर से माफी मांगथस दुश्मन। जा राधा, ये घर से निकल जा। पर नहीं, मैं तोला ये घर से कइसे निकालों? उंगली पकड़ के तोला गली में रेंगायेंव। आज डेरौठी ले तोला बहिरी नहीं निकालेंव तो आज तोला घर ले निकालहूं राधा। तैं घर में रह राधा। ये चार दिशा हे राधा, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, कोनो दिशा में जाहूं, जाके अपन प्राण त्याग दूं। आज मैं सोचबे, मोर एक झन भाई रहिसे, वहू आज मर गे। हे भगवान, मैं करंव त करंव का? जेकर से मैं मया करेंव, वही मोला धोखा दे दिस। मोला पाल पोस के बड़े करिस, मोर भाई मोला छोड़ के चल दिस। एक काम करथों, एक कुआं दिखथे, ओहिच जाके मर जाथों। फेर मोर कोख में मोर लइका हे, एकर तो कोई कसूर नहीं हे ना। एक काम करथों, कोतवाल बाबा सब जानथे। ओकरे घर जाहूं, ओहे मोर निर्णय करही। ये कोतवालिन, कोतवालिन। ऐ का कोतवाल? उतार वो, उतार वो, उतार वो, उतार वो। कहाँ रे या? हाँ। ये कहाँ रे? ते जानत हस कोतवालिन। हाँ। हमर बोरिंग कर चार ठन कुम्हड़ा फरे रहिस तेला। ऐ हाँ रे, चार ठन फरे रहिस या। कते बइरी मन तीन ठन ला चोरा के लेग गे वो। ऐ, काकर नियत गड़ गिस होही या? अब काला जानबे। हाँ। एक ठन बाँचे रहिस तेला टोर के लात हों। हाँ। कोतवालिन ला खिचड़ी खवाए काम। तोला शरम नहीं लागे? ऐ, ते मोला खिचड़ी खवाबे या? ते नहीं खड़ा रस वो। त चुरही ताने दूनों झन खाबो का या? ऐ, तइसे जी गोठियास कोतवाल। ले, उतार, उतार, उतार। ऐ ले दे या। हाय। एकदम गुदच गुद हे तइसे लागथे कोतवालिन। बिकट गरू लागिस हे। ए, चुरिस वो? ऐ चुरिस? अभी नहीं चुरिस कोतवाल। त तोला मैं कहि के रेहेंव, मैं आवा जावत हों रांध गढ़ के राखबे कहिके, त अतिक बेर ते काय करत हस? बस या, मैं तोला पूछथों या, 5-5, 6-6 किलो लाए हों, ओला काटत लागथे, धोवत लागथे, निमारत लागथे, त कहीं साग चुरथे कोतवाल? मैं कहीं नहीं जानों, मोर बर तेहा निकाल। अतिक ते पानी वाले हस वो, आई? तब कैसे? त ये मोला बता, हाँ? कच्चा ल खाबे का? आई? कच्चा ल खाबे का बता, मैं तो लान के देवत हूँ। ये मोर कनिहा ल ढिल्ला कर दिही का कथों? अरे कच्चा ल कते खाही भगवान? आई, त एक कन दम धर कोतवाल, ए दे रसा उठाते हो, त मैं तो खुदे खाए बर दे दूंगो। माने कि 10 के बजत ले चुर जाही। हाँ कोतवाल। है नहीं? हाँ भैया। फेर एक बात सुन, हाँ। 10 ले कोई 11 बजिस, हाँ। ते फेर तोर 12 बजिस। आई, ते कइसे गोठियाथस मोर जोड़ी? मैं तोला चुरही ना, खाए बर दे दूँ। ऐसे ना? हाँ। तब ते जानत हस, हाँ भैया। अभी मोर रोज रोज उसिंदा चलत तेला। आई हाँ कोतवाल। जागरण में मोर हालत खराब हे। हाँ। एक काम कर, आई का? ते मोर बर कुरिया म जठना जठा। आई, ते कइसे गोठियाथस कोतवाल? काला? मैं तो सबको जठना मारा चुरे ना काट डरे हूँ या। आई, हाँ। त मैं तो लड़का ला जठाहूँ वो। त एको ठन नहीं बाँचे या? आई नहीं मोर जोड़ी। आगी लगाओं तोर चुरना कचई में। ए गमछा ल जठा। आई गमछा ला? हाँ। आई सुतमुच कथस वो। मोर आँखी चुकुर चुकुर करत रे भाई। आई ले ते जठात हूँ। ये दे। एक तो सब लइका मन रावण मारे ल गे हे, सियान मन तको गे हे, काकर घर चोरी हारी होई तेला हम नहीं जानन। ले ये दे सुत जाओ। है नहीं? हाँ। तब देख, अउ एक बात के सुरता रखबे। ऐ का? मैं सुतत हूँ। हाँ। ऊपर सरपंच आय, हाँ। पटइल आय, हाँ। थानादार आय, ऐ। उठाबे भर मत। ऐ। अउ कोई चुरे पके के पहिली कोई मोला उठा देस, तब फेर समझ। ऐ। कस कोतवाल, मैं तोला पूछथों या, चाहे सरपंच पटइल आय, चाहे थानादार आय वो। हाँ। जब मेरा सा उठी ना, तब पे तोला उठाहूँ कोतवाल। तभे उठाबे। हाँ यार। ले मैं सुतत हूँ। ले सुत जाओ। ए, कोतवाली? ऐ, काय हे? एक ठन ओढ़ना उ नहीं हे या? आई, तोला के कहाँ बतावों? सब मोला चुरना काट रहे हो कोतवाल। त एक ठन तोर चिरहा साया होही तेला लानी। तोला शरम नहीं लागे वो? रंग रंग के गोठियाथस आई। ए दे दीदी मन बैठे त सब झन हाँसत हे तोर गोठ ला सुन के। डोकरी अउ डोकरा ताने में शरम के का बात हे? शरम के का बात हे? तो ले सुते हैं। हाँ। लगथे ये हरे कोतवाल बाबा के घर। हाक पार के देखथों। कोतवाल बाबा हाव का? ए कोतवाल बाबा हावस का गा? ए कोतवाल बाबा। अभी मोर कोतवाल सुतिस या। अउ फेर कोन कोतवाल बाबा के कहत कहत आवत हो? कोन छुही? आई, आई काय नोनी, काबर आहत हो? पाँव परत हों कोतवालिन दाई। आई खुशी रह बेटी, खुशी रह या। काय बेटी, काय हो? बाबा से काम रिहिस या। आई, तोर बाबा से काम रिहिस हे? हाव या। तोर बाबा सुते हे वो। काम आते तेल दे, हाँ, मोला बताया। तो नहीं बता सकूं दाई। आई, मोला कहे दाई, चाहे इहाँ सरपंच आय त, चाहे इहाँ थानादार आय त, चाहे इहाँ पटेल आय त, मोला मत उठाबे कहे या। मोला कोनो मार गारी नइ खाना हे बेटी। का बात हे ते मोला बताओ। नहीं बता सकूं दाई, आई। ओहिच ला बताहूं कोतवाल बाबा ला। ते कइसे कथस वो? मोर कोतवाल सुते हे वो, मोला गारी गलौज नइ खाना हे बेटी। उठा दे न दाई, बहुत जरूरी काम हे। उठाए बर लागही या? हाव या। आई देख ना वो। ए दाई, सरी जठना ले उंडा ले देखत हो या? आई, सोच बाय सुत, गुरगुरहा नहीं तो। आई ये कोतवाल। कइसे खटिया में दिमाग खराब मत करो। आई, आई ये कोतवाल। हाँ। आई सरपंच हे, सरपंच हे वो। ने मोंगरी मछली रांधे। हे भगवान। कुकरी ल खा ले गुरगुरहा, त मछरी ल खाबे। आई, कुकरी अभी खाएच नहीं आ, त मछरी के सुरता आथे। आई थानादार आय, थानादार हो। तरिया पार में आबे। ए भाई, आई ले देखा तो दीदी हो, रंग रंग के बफला तेला देखो, अत्ते कुछ नींदा झपा हे ला। आई ये नोनी। हाँ दाई। ओ हत रंग रंग के बफलथे नोनी, का बात मोला नहीं बतास या? तो नहीं बता सकूं दाई। आई, ले आ, ते उठाए ल कहेस बेटी। हाँ। उठाए बर गेंव, सरपंच आके कथों, त वा तरिया पार में आबे। अइसे कथे, थानादार आके कथों, त वा मोंगरी मछरी रांधेस का के कथों। हैं? नहीं उठत बेटी। सुन ना दाई। काय? आई देख ना वो। एक सच बात है, पूरा गोड़ हाथ ला लमा। काय बेटी? ना दाई, हाँ। एक काम करबे। आई काय? राधा आय करके बोलबे, वो जरूर उठही। हाँ। ले देखत हो दीदी हो, यहाँ सियान मन के नाम ले डरे हो। एक कोतवाल। ए राधा रे, ए राधा ए, ए। ये नहीं। ये नहीं। चाल वाला। आई, अब मैं तोर चाल ला जान रहे हूँ, हाँ। एकरे सेती हरे, 3 बजे, 4 बजे, 5 बजे कहाँ जाता है? अब मैं तोर चाल ला जान रहे हूँ, गुरगुर, हाँ। आई, कैसे? सरपंच आय का तो वो तरिया पार में आबे। आई, थानादार आय का तो वो मोंगरी मछरी आदे यार। अब वे टूरी के नाव ला ते कैसे उठे सो? ते कैसे उठे? ते मोला साफ साफ बताओ, आई? हाँ, उठबो, उठबो, उठबो। आओ, उठबो, उठबो, कहीं मोर जी ल जलावत ले देखा तो दीदी हो। ले राख ए टूरी ला, मैं इंचे सरपंच घर जाके खुसर जाहूँ। राख ए टूरी ला, कतिक मोर आत्मा ल कलपात हस। जा, जा, ते जाबे का होइस? हमर 10-10 एकड़ खेत ला देख के नहीं, पाँच छह झन मन आय बर तैयार। कते दुखाही, कते दुखाही यही, हैं? कते यही हो? तीन चार झन मन बर। तीन चार झन मन आवत हे। कते दुखाही है ना, हप्पाट के नहीं मार दो, तते मोर नाम बदल दे। नाम लिखवा के चल दे। हैं? लइका ह काबर आहे? तेला पूछे बर छोड़ दे हे। हाँ? मोला वहाँ डेनिया फेंकत। के घा पूछे हो? के घा पूछे या? हैं? मैं बताहूँ, तोर कोतवाले पापा ल बताहूँ, कोतवाले चला बताहूँ। का बात हे ते मोला साफ साफ बताओ, हाँ। कस्तूरी। हाँ बाबा। ते उही पार रह, मैं पार हूँ। मोला डर लागथे। ते कैसे हमला झगड़ा लड़वाए बर आहस या? झगड़ा लड़े नहीं आहूँ गा। ते का बात हे? ते सब जानत हस ना। ये दे, होइस ना। मैं का करी के मैं का करे जा रहे हो दाई। तोला सब ला जानत कथे या, ते का कर जानथस? हाँ, हम सब ला जानथन। हो, ए गांव में छोटे से लेकर बड़े तक ला जानथन। वो अलग बात हे वो, वो अलग बात हे कोतवाल। ते का कर जानथस या? हो। जब हमर गांव में काकरो घर नवा लोग लइका आथे, ओकर नाम लिखवाए बर गांव के मन हमर करा। वो अलग बात हे या। ते मोला घुमा फिरा के झन गोठिया कोतवाल। का का बात हे मोला ते साफ साफ बता या। हो। कन्हो हमर गांव में ये दुनिया ला छोड़ के चल देथे, ओकर नाम कटवाए बर हम थाना वो अलग बात हे, वो अलग बात हे कोतवाल। ते का कर जानथस या? अबे टूरी का कहत हे मोला साफ साफ बताओ। अब बताओ कैसे लागथे ला नहीं? ते गलती करे बर मोला मारबे या, हैं? ते गलती करबे मोला मारबे? कस्तूरी। हाँ। तोला जो भी बताना हे साफ साफ बता, नहीं तो फिर हमन के किस्सा खतम। का बात हे बने बता। सुनत हस बाबा, जब मैं कॉलेज पढ़े ले जात रहूँ ना, हाँ, हाँ। एक श्याम नाम के लड़का रहिस, तेला जानत हस गा? जानत हूँ, जानत हूँ। हाँ, एकर से प्रेम संबंध रहिस गा। ये दाई, तहन? जब ओकर बच्चा के माँ बनने वाला रहूँ ना, तो धक्का मार के बाहर निकाल दिस गा। ये दाई। ले, सुने रे बंगालेड़ी। आई, त कस कोतवाल, इही बात हे नोनी मोला बता देतिस, त हमन काबर झगड़ा होते नहीं। हैं? इसने ना, हाँ। एक आध झन के मनसा पाप में परान आ जाथे कोतवाल। एक आध झन के का, अभी कोतवाल के चल दे रही। आई, ए कोतवाल। काय? मैं तोर बिना नहीं रह सकूं मोर जोड़ी। ओहो, अभी तो वहाँ टुंग टुंग सरपंच घर जाहूँ कहत रहे। बस यार, मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ या? हैं? मैं इसने मजाक करत रहूँ। अच्छा। तैं? ए टुरी ल चिन्हे हस? आई, ये कोन हे? वो सालिकराम के बहिनी राधा। आई राधा ये? रेमटी मुही रही। आई यो ना करी ते टुरी हरे। हाँ। तो इसमें मार डंग डंग ले बाढ़ गे वो। एकदम पाँव धुई रहा। हाँ या? अब वो टुरा या? कोन या? ए, दाऊ भाई श्याम। आई यो बठवा का टुरा रहिथे। बठवा? हाँ। इकर दूनों झन के नहीं। हाँ। गिदिर मिसिर हो गया। ते कइसे गोठियाथस वो? कइसे? का गिदिर मिसिर या? प्यार। आई, तइसे नहीं गोठियाथस वो। तो रंग रंग के गोठियाथस। त ये टुरी नहीं। हाँ? बच्चा के महतारी बनने वाली। आई, बच्चा के माँ बनने वाली हे। हाँ? ये दई। त टुरा ह एला मार पीट के निकाल दिस। हाँ। त ये टुरी मोर करा हे। आई। कोतवाल बाबा, मोला बना ले, अइसे कहाथे। कइसे करहूँ कथों? ते ह मोर आत्मा ल मत कलपाव, आई। एक ठन बात लटपट ते बोच के हस। अरे टुरी मोला बना दे कहि कथस वो, आई। तोला बनाए बर ह टुरी ते बनाए ला हस तोला वो। नहीं। आई? वइसन बात नो हे। मोला चला नहीं सकत हस, अरे टुरी राख बेटे। अब वइसन बात नो हे ना। अब बात ला समझे कर कुछ। केहे के मतलब, मोर घर कुरिया ल बसा दे कोतवाल बाबा, कहि का हे? आई, कइसे नहीं गोठियास वो? तो समझे के बात हे ना भाई। समझे के बात हे। त? लइका बने कहाथे या। कइसे? ए दे अभी प्रधानमंत्री आवास योजना नहीं निकले हो? निकले हे? आई? हाँ, हाँ। ए दे सियान मन कर जातेस कोतवाल। हाँ। अब ए नोनी के नाम में फारम भर देतेस वो। अच्छा। ए बिचारी के घर कुरिया बस जाही। अइसे ना? हाँ। त एक काम करते हैं, घर में बासी वासी हे नहीं, एक आध कांवरा। ते ओकर बर चिंता मत कर कोतवाल। हाँ। मैं सुंदर अकन ए नोनी ला ना खवा पिया के रखे हूँ या। हाँ, हाँ। हाँ। मैं जात हूँ त सियान मन कर। ले जा कोतवाल। ले, ले जा, जल्दी आ जाबे ना। हाँ, हाँ, हाँ। चला बेटी राधा। हाँ दाई। हाय, आल कहा दंदरा डरिस दादा। कहाँ गए सरपंच? ए सरपंच! कोन रे? मोला त अइसे लागथे सरपंच नो हे। भाखा ल परखथों ते उप सरपंच कस लागत हे। फेर कोई बात नहीं, सक्कर में कोटा हे, झोला धर के चलो। अरे कोतवाल। काय? कुछु बोले ल आथे रे तोला? या, जय राम उप सरपंच। जय राम, जय राम, जय राम। कइसे होगे? अरे भाई, हाँ? कोटा में सक्कर आथे, सक्कर में कोटा नहीं आय। वाह, भाई के त मोर से उलट पुलट हो गिस होही। तहूँ उलट पुलट मत करे कर। अब कइसे करबे भाई, बिना हाड़ा जीभ तो फिसल जाथे। त का काम से आहस कोतवाल? अब आपन ओ दिन पंचायत मीटिंग में गोठिया रहे हो। हाँ, हाँ। हमर पंचायत में साहब अवइया हे कहिके, है नहीं? हाँ। त वो साहब ह आ गे हे। आ गे। अब वो ह महिला साहब हे भाई। त कहाँ ठहरा हो रे कोतवाल? अरे दादा, मैं पंचायत डहन गे रहे हूँ, हाँ। साहब ला धर के। त उहाँ देखे मैं, हाँ, आए, तब तारा म सांकरी लग गे रहिस हे। अरे कोतवाल, तोला बोले ल कुछु आथे? कइसे होगे? अरे भाई, सांकरी म तारा लगथे, तारा म सांकरी नहीं लगे। वो अइसने होही। तब अइसे अंगरी म कोचक के थोड़े हेरथे ओला। अरे कोतवाल, चाबी हे त मोर कर रिहिस करे। वो ओकरे सेती हे। हाँ। तब ओला हमरे घर डहन बइठारे हूँ। अच्छा, बइठारे ना तुंहरे घर। हाँ, ले चलो। ले चलो। ए राधा। हाँ बाबा। उप सरपंच आहे ना, नी पलेगी कर ले। पाँव परत हूँ काका। अरे कोतवाल। काय? ये कोन हरे रे? नी चिन्हे हो? मैं चिन्हे नहीं हों। ये सक्कर चक्कर खावत हे। ये सालिकराम के बहिनी राधा। अच्छा, सालिकराम के बहिनी राधा। राधा। अउ दाऊ के भाई श्याम। अरे। दोनों झन के प्रेम संबंध हो गे हे। हाँ। त ये बच्चा के महतारी बनने वाली हे। हाँ। टूरा मारपीट के घर ले निकाल दे हे। निकाल दे। अउ ठौका हमन हा खा पी के कोतवालिन सन ढलगत रहे हन। हाँ। हाँ। ततिक बेर से ठुर्रुस ठुर्रुस सांकरी ल बजइस। हाँ। मैं हमर घर कोतवालिन लग गे हंव। देख तो वो, कोन हमर खक्सी सांकरी ल हलात हे कहिके। हाँ। त वो का कथे, "टार दाई, हम रात बिकाल के नी जान, डर लागथे," अइसे कि। तब मैं केहेंव, "ले ते बइठ, मैं जात हंव," अइसे कहिके गेंव। अउ अइसे कपाट ल हेरे हंव सरपंच। हाँ, हाँ। तब नहीं, दुंग दुंग ले टूरी परेतिन बरोबर खड़े रहय। तुंहर मुहाटी में? हमर मुहाटी में। अरे। अउ इही सब बात ला बताइस। हाँ, हाँ। मोर हिम्मत होगे कच्चा। अच्छा। मैं केहेंव, "देख नोनी, मैं सरकारी आदमी। हाँ। अइसन केस ला मैं मोर घर में नी रख सकंव भाई," अइसे केहेंव। तब टूरी का कथे, "देख कोतवाल बाबा, तें नी रखबे, तोर घर के मुहाटी में जहर महुरा खा के नी फांसी रोक मर जाहूं," अइसे कहिस। अरे। मोर हालत खराब। खराब। मैं कथों, अब मिही एके झन काबर जाऊं? मोर साथ में उप सरपंच घलो जाय। अरे कोतवाल, कहाँ लेगे के विचार हे रे? अरे दादा, 5 साल बर बना हन जी, ओकर बाद कुर्सी का ठिकाना हे, कते डहन लौटही ते, है नहीं? तब ओकरे बर के आ हंव भाई, अब कैसे करना हे तेला आप मन बताओ। ऐसे कर, हाँ। ते ह ना दाऊ जी ला धर के लाबे। अरे कोतवाल, हैं? तोला का कहेंव, दाऊ जी ल धर के लाबे कहेंव का? ओकरे सेती चेत ल खजवात हंव। हाँ। काबर का वो ह काकरो सुनने वाला नो हे। मोर हिम्मत नहीं होय भाई, मैं नहीं जा सकूं। ले ना भाई, तोर ही हिसाब से जाबे ते ह। मोर हिसाब से बलाहूं ना? हाँ, तोर हाँ, ले चल, ठीक हे त। फिर मैं मोर हिसाब से बलाहूं। ले, बैठो तुम। कोई बात नहीं। ए, दाऊ जी। कोन रे? एकरे सेती मैं नहीं जांव कथों। कभू सुने लगा के कोन आस जी, कोन आस गा, अइसे कहि कतिस। श्रीमान जगत राम जी उइके, श्रीमान योगेश्वर वैद्य जी एवं दामिनी भंडारी एवं दिव्या गावड़े एवं कमल कवल गावड़े एवं श्रीमान राजकुमार जी मातलाम किनारी की ओर से हमें 40 रुपए का पुरस्कार दिया है। हम अपने पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हैं। कभू प्यार से नी गोठियाय ल जाने। कतेक सुंदर अकन चिल्लाहूं, कहाँ दाऊ जी से, त का कथे जान? कोन बे? मैं कोतवाल हूँ दादा। अच्छा, कैसे आस रे कोतवाल? रेंगत आहूँ मोर बाप। अरे दुनिया में कोई उड़न नहीं आय। अरे रेंगत ही आथे। अरे का काम लेके मोर करा आस ना तेला बता। अच्छा हाँ, उसने नहीं पूछते हो तो मैं चमक गे रहेंव ना, डर लाथे लागथे। ऐसे का? जरूरी है डरना। बात ऐसा ने। हाँ? हमर गांव पंचायत में पैसा पास हो हे 1,75,000 रुपया। अच्छा, पैसा पास होय? पैसा पास हो हे। अच्छा। तब शासन के निर्देश ला देखथो नहीं, हाँ? ते बड़ा एह तको लागथे, ताजुब लागथे। ऐसे का? हाँ, शासन के का कहना हे, हाँ? कि 25,000 रुपया तुमन गांव वाले मन पुरो, हाँ। अउ काम ला चालू करो, वैसे कहाथे। ऐसे ना? हाँ। तब हमन बस्ती भर ला घूमेन नहीं चंदा करे बर। हाँ। तब ले दे के 10,000 ह जुड़िस हे। बस? 10,000। ऐसे? त आप मन 50 एकड़ के जोतनदार हो। अरे, मैं कौन सा सके भाई? दो आदमी हो। हाँ। तब 15,000 ला त आप मन देबे करहू। हाँ, बिल्कुल बन जाही। ऐसे कहि कहा हन रे भाई। ऐसे ना? हाँ, त साहब घलो आहे बलात हे। ऐसे? हाँ, हाँ। ले चलो फिर। ले चलो। अरे, नमस्कार उप सरपंच। नमस्कार, नमस्कार। ये कोतवाल हा हमार गांव कुछ पैसा वैसा बारे में बात करत रहिस हे। अरे कोतवाल, काय? का पैसा कहत रहिस हे रे? मैं केहेंव ना, मोर हिसाब से बलाहूं कहि के। ऐसे का? हाँ। सुनो दाऊ जी। हाँ? आपके भाई श्याम। हाँ। अउ सालिकराम के बहन राधा। हाँ। दोनों झन के प्रेम संबंध। अरे कैसे बात करते हो सरपंच? अरे ओला मैं नहीं बोलूं भैया, ओला कोतवाल बोला। ऐसे का? जेन आदमी हे, जे बोले के औकात नहीं ना, अरे वो आज दाऊ ल बदनाम करत हे, मोर साथ साथ मोर भाई ल बदनाम करत हे। अरे जब पैसा के जरूरत रहिथे ना, तब दाऊ जी के चिल्लात आथे, अउ वही मन आज मोर भाई ल बदनाम करत हे। अच्छा, कैसे रे कोतवाल? आए। ए गांव भर में तोला दाऊ भाई दिखिस बदनाम करे बर? हैं? अरे मोर भाई दिखिस का तोला बदनाम करे बर? गांव भर में काकरो भाई ल नहीं कहा था का? मतलब ते मोर भाई ल बदनाम करबे? भाई दूसरा होते त काबर नहीं करते मैं। तोला ना, तोला देख लूं कोतवाल। का करबे? का करबे? का करबे? का करबे कथा? तोर 50 एकड़ खेत ला कैसे झर्राहूं नहीं? कैसे? हवा घलो नहीं लगे। कैसे का? कहत लागे भोमराज कोतवाल। अच्छा। अब कैसे अरे समझ तोर सन कतरो कोतवाल देखेंव रे। जा, जा। जा, जा। अरे कोतवाल। काय? तिही निपट बे रे। नहीं ले दादा, तिही निपट। मोला मार काट के फेंक दिस। देखो सरपंच, ये बात मैं नहीं मानों। देखो दाऊ जी, हाँ? आप ला ये बात ला माने ल पड़ही। अरे बात ला मैं बिल्कुल नहीं मानों। जब तक मोर भाई नहीं आही ना, अउ ये बात नहीं कबूल, तब तक तो मैं बिल्कुल नहीं मानों। अरे कोतवाल, तोर सीटी बंद कर, बंद कर। का हो गे? बात से समझ नहीं आती। का हो गे? मोर भाई ल बदनाम करस ना। देखो दाऊ जी। बात नहीं है। देखो सरपंच, अरे तुम्हारा कोर्ट कचहरी थाना, अरे जहाँ जाना है चले जाओ। अरे मोर भाई ल कैसे बचाना है ना, मोला पता है। अउ मोर अपन भाई ल ना मैं बचा लूँ। कोटवार के मतलब समझथस? का होथे बता? कोर्ट माने अदालत। अच्छा। वार माने सैनिक। ऐसे? बात लागे भोमराज कोतवाल। अच्छा, वाह भोमराज कोतवाल। अरे तोर जैसे कतरो कोतवाल होइस, जे मोर खेत ला झर्राने वाला रहिसे। अरे वो चले गे, फेर मोर खेत उहीच के उहीच करे। अब देखबे ते। ऐसे? अरे जो करना करो। देखो सरपंच, अरे तुम्हारा कोर्ट कचहरी थाना ना, अरे जहाँ जाना चले जाओ, मोर भाई ल कैसे बचाना है मोला पता है। जो करना करो। ए, देखे दाऊ जी। देखे कोतवाल, ये है ना, दाऊ जी ह बहुत अकड़ दिखलाथे। 50 एकड़ खेत के बहुत घमंड हे भाई। बहुत घमंड हे भाई। अब कैसे करना है चलते बता। ऐसे कर, हाँ। ते जा थाना जा, हाँ। अउ रिपोर्ट लिखा। ले ठीक है, मैं थाना जात हूँ, वहाँ रिपोर्ट के लात हूँ। रिपोर्ट के लिए थाना लिखा के अउ थानादार ला धर के ला। ऐसे ना? हाँ। ले ठीक है, मैं जात हूँ। मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? जी मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? जी मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? रे मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? रे मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? मैं तो बन गए थानेदार भैया, अब डर काहे का? हाय। सरकार ह अतिक चाकर के सड़क बनाए हे, कते अंधरा के आँखी नी दिखत हे, माँ ढकेलत ढकेलत रेंगत हे। अभी जात हों मैं थाना, उहाँ रिपोर्ट लिखहूँ, थानादार आही अउ मार चाय, चाय। हरामखोर, साला पीछे में खड़े हो, कौन है बे? क्या बे? कहाँ जा रहे हैं? आपे मन कर जात रहेंव साहब। अच्छा, हमारे पास जा रहे थे? साला 14 फीट का रोड बना, साला अकेला चढ़ने का है बे? हैं? किस लिए जा रहे थे बे? हमर यहाँ बड़ जान कांड हो गए हे साहब। अच्छा, कांड हो गया है? कांड हो गया। क्या कांड हो गया है? वो गांव जाए पता चलही साहब। अच्छा, गांव में जाने के बाद पता चलेगा। हाँ। फिर चलो बे। हाँ। ले। ओ कोतवाल! पहले हमारा बैग उठा बे। झोरा ल कथो? मैं बैग बोल रहा हूँ। अरे, हमार भाषा में हमन झोरा कथन। जल्दी उठाओ। हाँ। संडेल काली ल तको धरो का साहब? वही संडेल काली ल कथन। ए साहब। क्या हुआ? ई हमार गांव चैती भवन है। हरामखोर, इसको चैती भवन नहीं बोलते। त का कथे? इसको ग्राम पंचायत भवन बोलते हैं। हाँ, उसने भवन है। ओ कोतवाल, हमारा बैग नीचे रखो। ओ कोतवाल, हम तुम्हारे ग्राम पंचायत में आए हैं। हाँ, हाँ। कुछ व्यवस्था है कि नहीं है? हवे ना। फिर कहाँ है? अपन अपन घर में। हरामखोर, व्यवस्था घर पे है और तुम यहाँ पड़े हो। कइसे करबे साहब, सरकारी आदमी, जे डहन शासन भेज देथे, ओ डहन जाय ल लागथे दादा। इधर आओ। पोहू मत। व्यवस्था का मतलब समझते हो रे? काला कथे? अबे मैं चेयर बोल रहा हूँ, चेयर। त कोन ला चीट डरूं? हरामखोर, चिन्हे फाने वाली बात बोल रहा हूँ बे। ते काला कथे? चेयर का मतलब नहीं समझते? दुरिहा गोठ के गोठिया ना। कुर्सी समझते हो? हाँ, ओला जानथों ना। मैं खुर्सी बोल रहा हूँ, खुर्सी। हाँ, तो वही लिखा था। जल्दी लाओ बे। लावत हँव। उही कर एक ठन ठेलहा हवे का? ए, तो हमर थाना में तको एक ठन ठेलहा वेलहा राखे घलोक नहीं। का करबे दादा, खोजे लाग जाथे। हाँ, कई जगह तो मिले घलोक नहीं, फेर का करबे, हमन मिला लेथन। ले साहब, बैठो। ओ कोतवाल। जी। हरामखोर, ऐसा कुर्सी लगाता है बे? ये कैसे ढुल गे साहब? हेलो। हरामखोर, तुम कब से कोतवाली कर रहे हो? हैं? कब से कोतवाली कर रहे हो? 2 साल होइसे। 2 साल? और इसके पहले कौन कर रहा था? हमर सास करत रहिसे। और उसके पहले? हमर ससुर करत रहिसे। हाँ, लगता है साला ये लमसेना है। हाँ भाई, लामे हे तभे सेना हे। ओ कोतवाल, हाँ? कुर्सी हमारा बहुत गंदा दिख रहा है। हाँ। अबे जल्दी साफ करो। पोंछो। एक ही मतलब है। हाँ। आहा ना, पटकल कते कते कर रख देथे। ले बैठो साहब। क्या देख रहे हो बे? ओ कोतवाल, हैं? क्या देख रहे हो? काय बाजी तेला देखथों साहब। अच्छा, ये तो हमारे किनारी में पहला धमाका है बे। ऐसा का? और ऐसा ऐसे धमाका हमने कईयों बार कर चुके हैं। मतलब भयंकर धमाकादार हरो। ले ठीक है, बैठो। ओ कोतवाल, ओए। इधर आओ। आवत हूँ। जब हम तुम्हारे पंचायत में आए हैं, हाँ। तो चाय पीने का व्यवस्था कि नहीं है? चाह? 2 रुपया हवे? काहे के 2 रुपया बे? चाह बर। यहाँ के सरपंच के पास जाना और रावटे साहब आए हैं करके बोलना, वो हमारे लिए पाँच कप चाय भिजवाएगा। एकर दादा हे, दे दिही। क्या बोला? नहीं। क्या बोला बे? हमर दादा घलो अइसने वर्दी पहिनत रहिसे। बे, जल्दी जाओ। जावत हूँ ना। भयंकर खतरनाक हे बिया। आहे ततिक बेर के राय राय पोते छे, पोते छे। कहाँ हस रे चाह वाली? आ न रे। क्या चाय बनी है मीठी मीठी, क्या चाय बनी है मीठी, क्या चाय बनी है मीठी मीठी, क्या चाय बनी है मीठी। पीने वाले मीठी मीठी और देखने वाले नीड़ी नीड़ी। क्या चाय बनी है मीठी मीठी, क्या चाय बनी है मीठी, क्या चाय बनी है मीठी मीठी, क्या चाय बनी है मीठी। पीने वाले मीठी मीठी और देखने वाले नीड़ी नीड़ी। क्या चाय बनी है मीठी मीठी, क्या चाय बनी है मीठी, क्या चाय बनी है मीठी मीठी, क्या चाय बनी है मीठी। ए कोतवाल। क्या है? तेरे साहब के लिए ना, मैं दूधे दूध के चाय बना के लाई हूँ जी। एकदम गरम गरम हे, तोर कस नरम हे। ओ। अजी सुनते हो कोतवाल? का ए? अजी चाय तो मैं पीती नहीं, पीती हूँ कॉफी। कॉफी? लेकिन हाँ? तेरे साहब के लिए ना मैं अकेली लड़की कॉफी। साहब बर एके झन काफी कथे। अरे चांदनी चांद से मया करही त सितारा के का होही? अच्छा। चांदनी चांद से मया करही त सितारा के का होही? हाँ। अउ ये गांव के जम्मो टूरी मन साहब से प्यार करही त ये कोतवाल के का होही? सुनत हस कोतवाल? का ए? अजी माल माल कहती हूँ। हाँ? लेकिन मैं माल नहीं, धमाल हूँ। और रायपुर शहर में रहती हूँ कोतवाल। मैं लड़की बड़ी कमाल हूँ। तभे तोर सूट ला देखथों, क्या नीली नीली दिखत हस यार। तो? हाँ? तो मैं जा रही हूँ कोतवाल। अउ साहब बर कहीं कुछ हावे? आवेदन पहले से हो गई ना। तो मोरो का कान में पिया दे रहते। तो मैं जा रही हूँ, बाय बाय। और तेरे साहब को बोल देना। का? कि वीणा की तरफ से ना, हाँ? उसको I love you बोल देना। काला? वैसे नहीं बोले कोतवाल। तो काय के? वीणा की तरफ से ना, उसको I love you बोल देना जी। सेम टू you जी। हाँ। बाय बाय कोतवाल। बाद में मिलेंगे, 4 बजे के बाद में। अरे चाह वाली, अउ देख के लइसे देह मार वहाँ ताते तात, मोला बर्फ बरोबर लागत, बाकी शरीर गरम हो गे, चाय मोर बर ठंडा हो गे। कोई बात नहीं है। साहब चाय। ए साहब, एकर पहिली आप मन कते थाना में रहे हो? ओ कोतवाल, अरे पहले ये बता कि कौन सा होटल का चाय है रे? ओ, ये वीणा बाई होटल के। अच्छा। हाँ। देखो कोतवाल, हाँ। हम पहले बालोद थाने पे थे। हाँ, हाँ, हाँ। अब बालोद थाने से हम यहाँ प्रमोशन में ना, हाँ। हम इस इलाके में आए हैं। हाँ, हाँ, हाँ। वैसे ये इलाके में फेमस होटल है, वहाँ 2 दिन पहले बुकिंग कराबे, तब 2 दिन के बाद में मिलथे चाह। ओ कोतवाल, हाँ। अरे चाय तो बहुत मजेदार है रे। चाय से ज्यादा तो चाय वाली मजेदार है साहब, एकदम जोरदार। ओ कोतवाल, हाँ। अरे हम कइयो थाने पे गए ना, हाँ, हाँ। पर तुम्हारे जैसे कोतवाल नहीं मिला रे। मिले भी नहीं साहब, 12 पुरखा में एक झन मिलही हमर असन कोतवाल हा, है नहीं भाई? कैसे का? ओ कोतवाल, क्या कर रहे हो? वो मच्छर निंगे रहिस तेला खेदत रहेंव। अच्छा, मतलब चाय पे मच्छर घुस गया है। देखो कोतवाल, उस चाय को फेंक दो। चाह ला? फेंक दो। पैसा लगे है ना साहब? पैसा लगा है, उसको तो हमें भी मालूम है बे। तो ये दे, ये मच्छर ला हेर के। अच्छा। चाय फेंके का बात है? मतलब चाय पीने का विचार है? कैसे करबे दादा, पैसा लगे है। देखो कोतवाल, अगर चाय पीने का शौक है ना, तो थोड़ा हिसाब से पीना। चाय बहुत गर्म है। हवे, हवे, हवे। देखो हिसाब से पीना। बहुत का पैसा जरत हे। फूक फूक के पियो। हरामखोर, साला हमसे मजाक करते हो बे? वाह, अपने छत्तीस फूक फूक के पीबे कहीं। साला तेरा नौकरी खा जाऊंगा हरामखोर। तो भात बासी नहीं खाओ? साला भात बासी तो हम भी खाते हैं बे। नौकरी खाने का मतलब समझते हो? काला कथे? तेरा नौकरी चली जाएगी। कतेक दूरिहा? कितना दूरिहा बोलते हो? कितना दूरिहा बोलते हो ना? नौकरी खाने का मतलब समझते हो बे? तेरी नौकरी ना जिंदगी भर के लिए छूट जाएगी। तुही मन मोर दाई ददा हो साहब, तुही मन मोर माँ बाप हो साहब, तुही मन मोर डौकी लइका हो साहब। हरामखोर, ये बीच में कहाँ आ गया बे? तुम्हर गांव में का झन कोतवाल बनइया हवे का वो? ए जतिक बेर ले आए हे, ततिक बेर के पोवत हे बिया। एक तो सिंगल हड्डी का आदमी। इधर आ बे। देखो कोतवाल, हम जिस केस के बारे में आए हैं ना, चलो उस केस के बारे में बताओ बे। हाँ। पहले हमारा रजिस्टर लाओ। इही म हे बे। फर्स्ट चैन खोलो। काला कथे? फर्स्ट चैन। इही ल कथे का? वाह, एमे चड्डी भर हे साहब। अबे हमारा रजिस्टर है। एमे नहीं, तेन तेन खोजवाथे। ले तो भला, यहाँ घुस रे हे। ये दे, धरो। ले लिखो। लिख दे रहे हो? साला बताए नहीं तो फिर क्या लिखूं मैं? जल्दी बताओ विस्तार से। एक लड़की। एक लड़की। एक लड़का। एक लड़का। कमे बड़े अकमानता। मतलब तुम बहुत पढ़ा लिखा हो। What is your name? आलू बरबट्टी। साला तेरा नाम पूछ रहा हूँ, सब्जी का नाम पूछ रहा हूँ मैं। अब आहे गाँव वाले मन तेला बताथन। फिर क्या हुआ रे? दोनों झन के प्रेम संबंध हो गए साहब। अच्छा, दोनों का प्रेम संबंध हो गया। अब लड़की हे नहीं, का कथे? हाँ, हाँ, लिखो। लड़की ह गभोती हो गई। ये क्या गभोती बे? तुम्हर घर एको घाव नहीं निपटे हे? हरामखोर, उसको गभोती नहीं बोलते। तो का कथे? उसको गर्भवती बोलते हैं। हाँ, उसने हो गए। तहन टूरा नहीं, मार पीट के निकाल दिस। 50 एकड़ के जोतनदार हे, बिकट पैसा वाला हे, गाँव के दाऊ आदमी हे, ये मोटा मिलेगा। क्या मिलेगा बे? मतलब हमें रिश्वत खाने वाले समझ रहे हो? रावटे साहब के पास वैसे नहीं चलता, और ना सोचना भी मत। महूँ निपट जाहूँ कहात हे। बे, बिल्कुल सोचना मत। ओ कोतवाल, जाओ उस केस वाले को बुला कर लाओ। बुला के लाओ। जल्दी जाओ। काला कथे। हाँ, हाँ, हाँ। ए, कोतवालिन। ए, कोतवाल। आ तो, आ तो, आ तो, आ तो। काय? तोर हा 1500, मोर हा 2000। मोर हा 1500 अउ तोर हा 2000। हाँ। ये दाई। साहब आए, चल, बड़ा। साहब आए। चल, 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 चल। पाँव परत हँव साहब। अच्छा, खुश रहो, खुश रहो। अच्छा, तुम्हारा क्या नाम है? ऐ, मोर नाम तो रामबती हे साहब। अच्छा, देखो रामबती, हाँ साहब। तुम्हारा जिंदगी का सवाल है। हाँ। जो हम तुमसे प्रश्न करेंगे ना, हाँ साहब। उसका सही सही जवाब देना। ये दाई, मोर जिंदगी के सवाल हे, मैं सही सही जवाब दूँ साहब। दे दे, दे दे, दे दे। देखो रामबती। हाँ साहब। तुम्हारा प्यार मोहब्बत कब से चल रहा है? बता दे, बता दे। ए कइसे अलकरहा सवाल पूछथे? हैं? तोर प्यार मोहब्बत कब से चलत हे कथे? मोला शरम लागे नहीं पूछे, अलकरहा पूछथे साहब हा। मैं ला का जवाब देंव या? हैं? ए कोतवाल मोला कहाँ कहाँ लान के फंसा दिस दई। आइए साहब। क्या हुआ? मोला 2 मिनट के समय दू का साहब? देखो रामबती। हाँ साहब। अब तुम्हारा जिंदगी का सवाल है। हाँ। तुम 2 मिनट का समय मांग रहे हो, हम 5 मिनट का समय दे रहा हूँ। आइए कोतवाल। काय या, काय या, काय या? मोर हा 2000 अउ तोर हा 3000 कथे। तोर हा 2000 अउ मोर हा 3000 वो। भगवान। तोर लीला हे अपरंपार हे राम भगवान। भगवान तोर लीला हे अपरंपार हे राम भगवान। तोर लीला हे अपरंपार हे भगवान। तोर लीला हे अपरंपार हे राम। यहाँ डांस देखने आए हैं तुम्हारा। जिस काम के लिए नहीं बुलाया साला, यहाँ डांस करने आए हैं। आइए साहब। क्या हुआ? मोर तो वहाँ 30-35 साल हो गए साहब। अच्छा, तुम्हारा प्यार मोहब्बत 30-35 साल हो गया। हाँ साहब। देखो रामवती, हाँ। जब तुम्हारा प्यार मोहब्बत 30-35 साल हो गया है, हाँ साहब। तो आज तक से शादी क्यों नहीं की? आई। बता दे। ए कइसे फंसाथे दीदी, मोला देखत हो या? आई, एक ठन बार ले लटपट बोज के हूँ, तब तक तो शादी क्यों नहीं की कथे? मैं का जवाब देंव दई? यहाँ मड़वा सन मोर कोतवाल खड़े हे, अभी साहब कइसे रंग रंग के पूछथे हो। आइए साहब। क्या हुआ? इही मोर गोसइया ए। मैं हाँ, मैं हाँ। इही मोर पोसइया ए। अच्छा। इही मोर पति परमेश्वर ए। मैं हाँ, मैं हाँ, मैं हाँ। इही मोर चारों धाम ए साहब। मैं, मैं, मैं। हरामखोर, जब केस वाली को बुलाने बोला, साले अपने वाह, एकरो ऊपर केस हे ना साहब? अच्छा, इसके ऊपर ही केस? केस हवे ना। फिर कहाँ है? मैं बलात हूँ। ए, रामवती। कइसे या? आई, तोला शरम लागथे, नइ लागे वो? आई, ए सब झन के सामने में साहब ह तोला दनादन मारत, तोला बने लागत हो? तोर पाँव परत हों भाई, ते चुप्पे रह। बिल्कुल लाज शरम बेच खास या। साहब के कहे के मतलब ल ते नइ समझत हस। ए, का कथों? साहब कहाथे, तुंहर पइसा ऑनलाइन में आही। आई, ऑनलाइन में कथे? त ओकर बर मैं फोटो खींचहूँ कहाथे। आई, फोटो खींचहूँ कथे? त? आई, ले चल, ले ओकरे बर बलात हे, चल, चल, चल। एकर खड़ा हो जा। ले, ले। अब ये ऊपर डहन को उघारो। त कस हो, आई, ए हमर भारतीय नारी मन के अदब हरे, हाँ। त एला काबर उघारहूँ या? ए हा मुड़ी उघरे रही ना त फोटो साफ आही। आई। अउ जतना फोटो साफ आही, हाँ। ओतना पइसा जल्दी आही। ये त मोला पइसा से मतलब वो। त? ये दे। ये दे साहब। एक हाथ, दू हाथ, तीन हाथ, चार हाथ। साले यही है बे केस, यही है केस। हरामखोर, जिसके ऊपर जो घटना हुए है ना, अबे उस केस के बारे में बोल रहा हूँ। त उही ला घुल निकलते होता। साला अपने बीवी को ले आए हरामखोर। जावा तू। जा बेटा, जल्दी जाओ। आओ। श्रीमान बाल सिंह जी मंडावी किनारी एवं श्रीमान दयाराम जी मातला पोड़गांव एवं श्री राम जी किनारी की ओर से हमें 50 रुपए का पुरस्कार मिला है। हम अपने पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हैं। ए राधा, ए राधा, आ ना टूरी, मैं बीच में पर गे हंव बाधा हो। लस खवा डरे तुंहर चक्कर में मोला। ए राधा। का होगे बबा? आ ना वो, साहब आहे, चल बलात हे। ले चल गा। ए दे। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। अच्छा, तुम्हारा क्या नाम है? राधा है सर। तभे तो बाधा परत हे। देखो राधा। हाँ। जो तुम्हारे साथ जो घटना हुए है ना, हाँ जी। उसको साफ साफ बताना। ठीक है सर। क्या क्या घटना हुआ? सर, जब मैं कॉलेज पढ़ने जाती थी ना, अच्छा। तो एक श्याम नाम का लड़का था सर। फिर क्या हुआ? उसके साथ प्रेम संबंध था सर। प्रेम संबंध हो गया। जब उसके बच्चे की माँ बनने वाली थी ना, अच्छा। तो धक्के मार के बाहर निकाल दिया सर। अच्छा, देखो राधा। हाँ। हम तो ऐसे नहीं मानेंगे। इसका कोई सबूत है? हाँ सर, सबूत है। क्या सबूत है? ये घड़ी है सर। अच्छा, ओ कोटवार। जी। दाऊ जी को बुला कर लाओ। दाऊ जी ला? दाऊ जी ला? अबे दाऊ जी को बोल रहा हूँ। ए, दाऊ जी। हेलो। अरे कोतवाल। ए, आ ना, तुंहर पेशी आ गे। अइसे का? आओ। ले चल। मैं तैयारी बता दे रहे हंव। नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। दाऊ जी। हाँ सर। आप इस घड़ी को पहचानते हैं? ये घड़ी तो मोर भाई श्याम के साहब। अच्छा, तुम्हारा भाई श्याम का है? हाँ साहब। ओ कोटवार। जी। श्याम को बुला कर लाओ। मैं इकर एला बला, ओला बला में 3 दिन मोर अइसने बीत गे, कोन जनी मैं खाहों त नी खाहों, तेकर मोला खुद ला पता नहीं है। हो, कहाँ होबे रे श्याम? लस खवा डरे रे बाबू। हो। कोन जनी के दिन में मोला पिए खाए बर मिलही। अरे यार कोतवाल, जरा देख के चला करो यार। मैं सियान आदमी के आँखी नी दिखे, नी दिखे। ए जवान हो का कथे, देख के चले कर कथे। मतलब ते दाऊ के धक्का मारबे ते? दाऊ के धक्का मारबे ते? या। कस रे? ते दाऊ भाई श्याम अस का रे? हाँ, मोर नाम श्याम, हो का गे तोला? ते रायपुर में पढ़त हे त नौकरी बर फारम भरे रहे का? अच्छा, फारम? हाँ। हाँ, मैं तो भरे रहेंव यार। तो नौकरी लग गे भैया। अच्छा, मोर नौकरी लग गे? लग गे। अरे, का बात हे कोतवाल, अतना जल्दी? अरे, कहा तो लागे भोमराज कोतवाल। अच्छा, अरे, मोला बिल्कुल विश्वास नहीं होत यार। विश्वास नहीं, साहब आहे त का करबे, एक झन पूछ लेबे। मतलब साहब भी आहे? हैं? अच्छा। अउ तनखा नहीं? हाँ। 10,000 रुपया। बस 10,000? इहाँ 10 रुपया रोजी में नहीं मिलत हे, 10,000 महीना में तक। अरे भाई, ये पहली महीना मिली। ऐसे का? दूसरइया महीना में डबल। अच्छा, डबल। तीसरइया महीना में तिबल। तिबल। अउ ज्यादा विस्तार से बताए बर साहब आहे ते बताबे कर। अच्छा, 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 अच्छा। फिर सुन ना कोतवाल, ते नौकरी के बारे में बात करत हस ना, हाँ, हाँ। ते मोला बड़ा खुशी लागत हे। हाँ, हाँ। मैं तोर बर, हाँ। अउ कोतवाली हे ना, हाँ। ओकर बर 2 किलो जलेबी लाहूँ, 2 किलो जलेबी। मोला नी पचे। कोतवाली ला पच जथे, मोला नी पचे। अच्छा, तोर बर का लाहूँ मैं हा? मोर बर एक तो सेरा लाबे, सोले लाबे, कहींच नी मिलही त एमडी लाबे। ऐसे का? हाँ। मतलब तो पीनट्स हे। वो ह पचथे ना। अच्छा, पर तो मैं एक से ब्रांड लाहूँ यार। ले चल, चल, चल। और नमस्ते साहब। ओ, दाऊ जी। हाँ साहब। इस घरवाली के बारे में श्याम को पूछो। हाँ साहब। भाई श्याम। हाँ भैया। अरे मैं तोर बर्थडे बर घड़ी गिफ्ट करे रहेंव, कहाँ हे भाई? घड़ी? हाँ। कौन से घड़ी भैया? ये वाला जी। अरे नहीं भैया, अरे मोर घड़ी तो बिगड़ गे रहिसे, ओला तो मैं बनाए बर दे हंव। अउ का भैया तें घेरी बेरी घड़ी के बारे में पूछत हस? अरे पगला, बात ऐसे हे, अरे कलाई में घड़ी हे, नजर नहीं आत रहिसे। अरे भैया, अरे मोर घड़ी बिगड़ गे हे, ओला बनाए बर दे हंव। अउ भैया, का दुनिया में एक ठन घड़ी बनथे? कंपनी वाला मन ह एक ही प्रकार के हजारों घड़ी बनाथे भैया। बात तो सही भाई। ये घड़ी मोर नोहे भैया। ले ठीक हे। ये काकरो होही। हाँ साहब, नोहे कथे साहब। अच्छा, ओ श्याम। हाँ साहब। ये घड़ी तुम्हारा नहीं है? अरे नोहे साहब। और इस लड़की को पहचानते हो? कौन सी लड़की साहब? जो ये टूरी ला कथे, ये टूरी ला। अरे नहीं साहब, लड़की तो मैं बिल्कुल नहीं पहचानूं मैं। लड़की भी को नहीं पहचानते? अरे नहीं पहचानों साहब। सच सच बताओ श्याम कि घड़ी तुम्हारा है कि नहीं? अरे मैं के बार बोलों साहब, ये घड़ी मोर नोहे, ना लड़की भी नहीं पहचानों मैं। देखो कोतवाल, हाँ, बैठ के गोठियाओ साहब। जब हमारा पुलिस का डंडा जब चलेगा ना, तो साला सब सच्चाई सामने आ जाएगा। जमाओ साले को। क्या बोला? क्या बोला बे? जैसे माता जी 9 दिन के लिए एक ही जगह रहती है ना, वैसे चुपचाप एक ही जगह रहो। तो 9 दिन तक तो मोला खाए बर कौन? अबे हम खिलाएंगे। चुप रहो बे। हाँ। सारा बीच में भांजे मारेंगे ना, तुम्ही को ठठाऊंगा। ए तो चुप रहा। बैठ के गोठियाओ ना। एक बार और बोल श्याम, ये घड़ी की पहचानते हैं कि नहीं पहचानते हैं? अरे मैं कितनी बार बोलूं, इस घड़ी को मैं बिल्कुल नहीं पहचाना, ये घड़ी मेरा भी नहीं है। जब घी सीधी उंगली से निकलती है ना, तो उंगली टेढ़ा करनी पड़ती है। जब इसका और जो बच्चा है ना पढ़ रही है, उसके जब डीएनए टेस्ट कराऊंगा ना, तो सब सच्चाई सामने आ जाएगा। अरे यार, डीएनए टेस्ट, अगर डीएनए टेस्ट हुआ ना, तो सब पता चल जाएगा यार। और मैं लाख झूठ बोलूं, लाख अपनी गलती छुपाऊं यार, मेरी जो गलती है ना, एक दिन सबके सामने आकर ही रहेगी। और दोस्त, आज मैं जमीन जायदाद, पैसों के चक्कर में राधा के साथ गलत कर बैठा, जो मुझे नहीं करना चाहिए था। और दोस्त, कल मैं इस बच्चे का बाप बनूंगा यार। अगर यही घटना भविष्य में मेरे बच्चे के साथ घटी, तो मुझ पर क्या बीतेगी? तो दोस्त, भविष्य में ये घटना मेरे बच्चे के साथ ना घटे ना, इसलिए मैं इस लड़की को अपना लूं और इस गांव में, इस समाज में अपनी जगह बना लूं। और एक बात कहना चाहूंगा दोस्त, अरे जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। जी हाँ दोस्त, अरे जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना, और अगर हो भी जाए ना, तो फिर इकरार मत करना। अरे निभा सको तभी चलना इस राह पर मेरे दोस्त, वरना किसी मासूम की जिंदगी को बर्बाद मत करना, किसी मासूम की जिंदगी को बर्बाद मत करना। साहब, ये लड़की मैं पहचानता हूँ साहब। अच्छा, ओ कोतवाल, अब आ गए ना ऊंट पहाड़ के नीचे। आगे, आगे, आगे। अब इसके बारे में क्या सोच रहे हैं? अब आप मन बड़े ऑफिसर हो साहब, अउ मैं गांव के नानचिन कोतवाल, मैं का जानहूं भाई, आपे मन विचार करो कैसे करना हे तेला। ओ श्याम। हाँ साहब। अब इस लड़की को अपनाओगे कि नहीं अपनाओगे? ठीक है साहब, अरे मोर से गलती हो गई, हम लोग गलती का एहसास भी हो गया साहब, ये लड़की ला अपनाए बर तैयार हूँ साहब। ओ कोतवाल जी। अरे मेरे हिसाब से इस समाज के सामने ना इस लड़की और लड़का का शादी कर दिया जाए। चट मंगनी पट बिहाव। जाओ हार का व्यवस्था करो। हाँ। और तुरंत यहीं पे शादी कर दिया जाए। जी, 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 जी।